ए वीडियो म हमन अब्बड़ गाली गलौज के उपयोग करे हवन, त कृपया करके अपन कान में ईयरफोन खुसेर के देखो, नहीं त आप मन स्वयं जिम्मेदार। अरे यार, बहुत साल हो गए हे, मोर स्कूल वाला दोस्त मन से बात नहीं होय, अउ साले मन पहली से याद भी नहीं करे। एक काम करता हूँ, मैं फोन लगा के देखता हूँ। कोन ला लगाओ सर? कुणाल ला लगाता हूँ। हेलो। का बे लवड़ू, अउ कैसे हस? अरे बाद में कॉल करबे यार, अभी काम में बिजी हूँ थोड़ा, बाद में, बाद में, बाद में। अबे, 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 सुन तो, सुन तो। का होगे साले ला, 1 मिनट भी बात नहीं करिस। राहुल ला लगा के देखथो, वो पक्का मोला याद करत होही। काकर कॉल आथे साले? हेलो। का बे फोड़ा? कोन हे बे लौड़ा? अबे भुला गेस मोला? अबे कोन हे बता ना, ये में ट्रू कॉलर में दलाल दिखात। अबे भाई साथ में बैठत रहेन बे। बे नसीम बोलत हों बे। अरे नसीम, मैं थोड़ा देर में कॉल करता हूँ, फैमिली के साथ बाहर आए हूँ। अरे, अबे भाई ते तो अनाथ हरस। साले मन ला का हो गए हे यार, अतेक साल हो गए, ओकर बाद फोन लगाओ तभो ले ना याद करिस, ना 1 मिनट भी बात नहीं करे हे। अब तो बस रवि ही बचे हे, रवि लगा के देखता। काकर फोन आ गया? अबे, फोन ला काट दिस। साले तो फोन भी नहीं उठाइस हे। अतेक साल बाद फोन लगाए रहे हों, 1 मिनट नहीं अपन दोस्त से बात करे बर, न पहली से याद करे ओमन मोला। का करो यार? का होगे लइका, अत्ता उदास काबर हस? अरे, ते कोन हरस? तोर समस्या के समाधान। बता, का समस्या हे? अरे, का बताओ, अतेक साल बाद मोर दोस्त मन ला फोन लगाए रहे हों, ओकर मन पास 1 मिनट नहीं हे मोर बर बात करे बर, अउ मन याद भी नहीं करे मोला। ऐसे त ना, मैं तोला एक आइडिया बतात हूँ, तेकर से तोर हर दोस्त हा तोला हर दिन कॉल करही। अरे, बता ना, बता ना। अरे का भांचा? हाँ मामा। अरे बोल, का होगे? अरे पैसा चाहिए रहिस। अरे कतेक पैसा चाहिए तेला बोल। अरे वो थोड़ा चाहिए रहिस हे। अरे 1 मिनट, 1 मिनट रुक। हाँ बोल, बोल, कतेक पैसा चाहिए तेला? अरे वो थोड़ा जमीनी बर काम हे यार। अरे बोल तो सही ते, कतेक पैसा चाहिए यार? ऐश में कटत जिंदगी, बता, बता। देबे नहीं ते। अरे ऐसे बोलबे ते हा, जत्ता पैसा मांगबे तत्ता दूँ, बता। 1 मिनट रुक। हाँ बता, कतेक पैसा चाहिए? बस 1 लाख चाहिए रहिस काका। 1 लाख का था? चल, 2 लाख फोन पे करा, अभी का अभी तोला। 1 मिनट, 1 मिनट, हाँ, कॉल आ, कॉल आ। कर तो आओ नहीं। हाँ, हाँ, बता। बस 2 लाख चाहिए रहिस। चल भेजवात मैं यार, ठीक है। अरे, 2 महीना पहले तो तोर दोस्त मन पूछत भी नहीं रहिस हे, अब ऐसे का कर डारे कि ओमन याद पे याद करत हे? एती आ, ओ का हे ना, मैं ओकर मन से उधारी ले ले रहे हूँ,